अरे के कारा से पूछी, के कारा से पूछी, अरे के करा से पूछी कवना बात के बहाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे। के करा से पूछी, के करा से पूछी, के करा से पूछी कवना, के करा से पूछी कवना बात के बहाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे। सभी दर्शकों से आग्रह है अपना अपना कुर्सी पकड़ ले, फिर कुर्सी नहीं मिलेगा। आओ कैसे हो बबुआ रे? प्यार में काका होखेला, काका बहुते कुछ होखेला। लुका छिपी चलित रहा, आँख में चोली, एकरा में कभी का लिखले बड़ा, अरे बहे ना बेअरिया तबो सर के ओढ़निया, कहला बेअरिया तबो सर के ओढ़निया, बहे ना बेअरिया तबो सर के ओढ़निया, कहला बेअरिया तबो सर के ओढ़निया, चले लुचाल जैसे चलली हथिनिया, चले लुचाल जैसे चलली हथिनिया। बाबू रे भाव कैसे लगल बा? अतलाच के कमारिया, लाच के कमारिया, लच के कमारिया का, लच के कमारिया का हिलला मोहल्ला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे। क्या बात है? ठाड़ मत रहिए भैया, कुर्सी पकड़ ले, जल्दी ये कार्यक्रम शुरू होई। बाबू रे सलाउद्दीन भाई बैठ जाइए। कभी जी आगे क्या कहले पड़े? अरे आईना में अपन रूपवा देखलू निहारेलू, आईना में अपन रूपवा देखलू निहारेलू, आईना में अपन रूपवा देखलू निहारेलू, बेरी बेरी खुलल कसिया पकड़लू संवारेलू, बेरी बेरी खुलल कसिया पकड़ लो संभारे। हो भाव कैसे लगल बा? अरे ब्यूटी चलावेलू, ब्यूटी चलावेलू, ब्यूटी चलावेलू तो, अरे ब्यूटी ब्यूटी चलावेलू तो, ब्यूटी चलावेलू तो चली जाला भाला, कुछ
घोटाला कुछ तो जरूर बाटे, गड़बड़ घोटाला कुछ तो जरूर बाटे। हमारे एनजीओ के हेड गोलू भैया आ गए हैं, उनका स्वागत करते हैं इस मंच के माध्यम से। जितने भी दर्शक बंधु मूर्ति छोड़कर खड़े हैं, कृपया मूर्ति पकड़ लीजिए, कार्यक्रम शुरू होने वाला है। गड़बड़ घोटाला कुछ तो जरूर बाटे, गड़बड़ घोटाला कुछ तो जरूर बाटे, गड़बड़ घोटाला कुछ तो जरूर बाटे।